पारुनी पाद शब्द डर होचे से लोकटा बोले एहड़ कसचे नहीं मते जब खाना खाई के जगह छाड़ चली जाबा पड़िबो हो मते चली जाबा छक्का लागिला वन खंडी उड़ा दो दुबाटी की चढ़ाईका ए शिकारी सहित पंगा नेले शिकारी रो अठा काठी रो फसी पारिबु तो के आपण तो पर सबुदिन पाई नुहेलो केवल तोरे सुंदर देहटाकू उपभोग करिबा का कहो अंजुनी हेले कोन हबो रखा चेहरा खंडे पाई कहीं के आपण को पछरे पड़छते मतुआला भर को तो देखलो प्रश्न करे अरे मतुआला भर वो तारी पटे काई घुरी घुरी काहे से का प्रश्न उत्तर कोन दबो देखो तो माने आपण तो दोवाना बहु सचिवा पाई तो पीछा करूथिलो पीछा तू भी कुआरा तोरे बुझिबा को चेष्टा कर ए मन रहिसा देखो से दुनिया अनेक छत छे आपण काहे काहा को बेची मत करि परिबे मु तो अधर फुलटे मु पापड़ कर कोन से मारे लागी परिबे देखो तो दया करे मोर रास्ता मते से मत कर तो से बात अरे ना छक्का भिगा बारिश तिथिरे मु जदि तो एमती भावे छाड़ी दी मो पुरुषत्व मते धिक्कार करिबो एही जानि बेलो चुपचाप काम करनी दबा तापर तू जो बाटरे तू मो बाटरे जा देखो तो जारे कोन ने संस्था बिया सेटा हो आपण कर मु भले कहू आपण मोर रास्ता छाड़ी नहले कोन कर पुलिस को डाके हुआ ए मोहिस मंधाता मो इज्जत दे जाउची नहीं अरे भाई माने ए किसका भाई को अरे आसो मो इज्जत के बंदा ए मोहिस तते छाड़ी बनी शिकारी जाल में पड़ी छु माने जाति तो पंचा मांस को पूरा पूरा करी खाइबो एई कंचे पाखो अरे नी को शिकार करे हराम जाति तो सर्वनाश को निमंत्रण